मेरे सूट का क्या हाल मचा दिया, कै ढाल के रंग चढ़ा दिए इस पे। कोई ना, गुस्सा ना करे, हो गया होगा, चढ़ गया होगा रंग। यो ठीक हो जाएगा। तन्ने बेरा है मेरे बाबू ने कै रुपया का दिवाया था? 1500 रुपया का सूट आया था यो। कोई बात नहीं, तेरे भाई ने कह दूंगी और ल्या देगा। भाई के रुपये पेड़ां पे लागे हैं, उसने कह देगी और वो रुपये तोड़ तोड़ सूट ल्या देगा मेरे। यो एक काम रह गया उसने, उसकी तनख्वाह नुए बरतवागी। नू तो मन्ने देखा ऐसा है, तेरे माथे में की फूट रही थी, के तन्ने यो रंग के पाणी में सूट गेरा। तू मन्ने न्यू बता दे, तेरे में इतना भी दिमाग कोनी के, तन्ने न्यू कोनी बेरा कि यो सूट एकला साफ पाणी में धुण का था, तन्ने यो तेरले पूर में गेर दिया, कती ना शर्म आई होगी। जीजी, इसमें शर्म वाली कौन सी बात है? मन्ने के बेरा था इस सूट का रंग लिकड़ै। रंग इसका कोनी उतरा था, रंग तो तेरले लत्यां का उतरा था। किमे लेण का लखण तो सै कोनी, के बेरा कित तै ठा के ल्याई है ये सूट। ये क्यां तै घर सिर पे ठा रखा है, के हो गया? माँ, इस पे बूझ ले नै क्यां तै घर सिर पे ठा रखा है। के कर दिया इसने? मेरे सूट का रंग चढ़ा दिया। हे भगवान, हाय, तन्ने इतना लखण भी कोनी के, कपड़े कुकर धोया करे? माँ, हाथ गेला धो दूंगी, उतर जाएगा रंग। अच्छा, इब हाथ गेला धोया तै रंग उतर जाएगा? देख ले माँ, यो लखण ले रही है तेरी बहू। किसी बात करे है मंजीता, जे इसी लखण ए हुंदा तो या भाज के क्यों आवा रे? बस माँ, सारी हाण ताने ना दिया करो, आगी तो मेरी के गलती होगी? ना, तेरी गलती कोनी, आगी जोसी आगी, ढंग तै काम कर लिया करे, अर सवेरे है नी, टेम तै उठ लिया करे, 9 बजे लग पड़ी रहवै। एक बात बता, तेरे माँ कोनी थी के, उसने किमे लखण कोनी दिया? के बात माँ, क्यों घर सिर पर ठा रखा है? हाँ, मन्ने घर सिर पर ठा रखा है, इतनी बन्नो ने संभाल ले। के बात होगी, बात तो बताओ। लत्ते इसने धोणे आंदे नी, कासण इसने मांजणे आंदे नी। फिर प्यार गुमड़े का घस के लाऊं? प्यार तै भी कह सकै है बात। ओए, प्यार ती मेरा 1500 का सूट खराब कर दिया, प्यार ती कही जाओ इसने। फिर के हो गया, कर दिया तो और। देखण लग रहा हूँ ना मैं। के देखा है? वार नहीं होण लाग रही मन्ने खेत में। वार होण लग रही नी, इतना तो तू भी कर सका था, इतना मैं डांगरां का करके आई। अच्छा। हाँ, 36 काम हो जाए मन्ने। रोटी मैं बनाऊंगा ना। हे भगवान। मैं कॉलेज में जाऊँ। तू बैठ, पहले तेरी माँ गैल बतला लूं मैं। वार कोन्या होती मन्ने, टाइम पे उठ के टाइम पे रोटी बना दिया कर। 4 बजे उठी थी। हाँ ही। तन्ने ना बेरा वार होवे कि ना होवे, मन्ने जरूर वार होण लाग रही है। और तू वार क्या होता ना, उठ के थोड़ा बहुत काम नहीं करवा दे, इसकी मन्ने सुननी कोनी पड़े। पढ़ण दिया करे ना, छोरी पढ़ण लाग रही सही। पढ़ाई पढ़ाई तै काम कोनी चाले, घर का काम भी करवा दिया करे, और सीखेगी नी जद अगला घर काम आओगा। माँ, चाहे तो घर का काम करवा ले और चाहे मन्ने पढ़ा ले, मेरे पे तो एक का ही काम होएगा। ए, या तो नुए बेंडे जागी, तू अपनी पढ़ाई का ध्यान दिया कर बस। बाबू फिर चुप राख लिया करने माँ ने। हाँ, मन्ने चुप करवा दो बाबू बेटी दोनों। अरे एक बात बता, यू पहर के रही है तू? माँ, तन्ने दिखता कोनी के, पैंट है या? पैंट कोनी अच्छी लाग्या करदी छोरियां के, सलवार कुर्ता पहर के जाया करे। माँ, फिर ये उए चला राखे हैं आजकल, मेरे बाबू ने रुपये दे दिए और मैं ले आई। हाँ, तेरा बाबू तो जमा सिर पर धर राखे, ना बिगाड़े छोरी ने। तन्ने बेरा सै यो, आजकल का फैशन सै। अर कॉलेज में जाओ बालक, सुथरी ढाल अपने लत्ते पहर के जावे। सुथरे ढाल जदे ते सिखाऊं हूँ, सुथरे ढाल के लत्ते पहर के जाओगे तो सुथरी लागेगी, और ये पैंट सुथरी कोन लागे। शहर में छोरी ये पहरया करे। शहर में तो बेरा छोरी के करया करे, अपना घर की रीति रिवाज देख ले तू। मेरी बात तो सुन ले, शुक्र मान इसके ऊपर टी शर्ट ना लेके आई, नवा भी लिया हूँ मैं गाड़ी। हाँ, दिखा सके थपेड़ा, दो धरूंगी। क्यों छेड़ा आओगी? तड़के तड़के इसने। अरे टी शर्ट है। कल फोन मिलाऊं था, तेरा फोन क्यों ना मिल रहा? बाबू, रिचार्ज खत्म हो रहा था और फोन में नेटवर्क कोन था। फिर मैं तो बता दे, रुपये ले जाए रिचार्ज के। ले। और कल तन्ने नहीं बेरा कितनी लेट आई थी यार, 2 घंटे लेट हो रही थी। कड़े थी बेबे? माँ, वे कर दी ना पागलां आली बात। बाबू, जिस बस में आया करूँ ने, उसमें बहुत घणी भीड़ थी। और इस अरे, इतने क्या तो देवा है? 100 रुपये दे दे, 2 दिन चाल जेगे। 250 का रिचार्ज हो है आज के टाइम में, और 100-200 रुपये। 250 वाला 299 का कर दिया। इन्हें के बेरा, कदे फोन रख्या सास ने? हे भगवान, मन्ने तो कोन रख्या। तू ना तीन जान तो खवा इन बालकां ने, और घणे लाड आच्छे कोनी हुआ करदे। एक लाडली बेटी सै, आच्छी ढाल लड़ाऊंगा लाड, बता के करेगी? करूं तो के थी, झीक के रह जू सूं, चाले तो थारी ए है। झीक ले मेरी माँ के, मैं तो कॉलेज में जाऊं। पहला नू बता, वार क्यों हुई थी? बता तो दी, बस में घणी भीड़ थी, दूसरी बस में आणा पड़ा, उसमें चढ़ने का राह कोन था। कोई ना, अपनी बेटी खातर स्कूटी लाऊंगा, ठीक सै? पक्का? और हाँ, स्कूटी तो के गाड़ी ले आओगा, स्कूटी तो के काम चाले है। ए माँ, क्यों बे बे मारण लाग रही है? तन्ने बेरा है ना मेरे बाबू ने तेरी माननी और ना मैं मानू। माने तो गई तू, जूत ठाऊंगी जद। ए जाए, हाँ। वार हो जाएगी तन्ने। आ टेम से आ जी आज, मन्ने घणी चिंता हो जे है। अच्छू मैं ना आया कर, जाऊं सूं। जाऊं सूं। ये चटनी बना लेगी? बनाऊं तो की जद तम बनाण दोगे। हाँ, तो बना ले, बैठ गया सारा। पकड़े बैठे हो। पकड़े बैठा हूँ, लाग गया पूरा भाषण देण ने। रोटी बना दे, वार हो सै साइड देने। आ छोरी के पाछे घणी मत पड़या कर तू। इस तै नू कही थी, जल्दी आ जाइए, कितनी वार करके ना आई सै। पिता ना बेरा नहीं, लुक छुप के आणा पड़े। बच बच के आई हूँ, टेम तो लागेगा। तन्नै न्यू बेरा है ना, मेरा दोस्त थोड़ा बाट देखण लाग रहा कोर्ट आगे, सारे कागज तैयार करी। कोई बात नहीं, इब आगी नी, इब चाल पड़ांगे। चल फिर। अच्छा, न्यू बताओ, थारे घर के मान तो जावेंगे? तू चिंता ना करे, मन्नै तेरे ते प्यार करया है ना, वा जिम्मेवारी मेरी है। चिंता क्यों ना होवे, एक तो घर छोड़ ग्या हूँ और आगे भी नहीं अपनाओगे तो कितना बड़ा धोखा लागेगा। अच्छा यार, किसी बात करे है, इतना विश्वास भी कोनी तन्नै मेरे पर? थारे पर तो पूरा विश्वास है, इसी बात क्यों करो? मैं तो थारे घर की बात करूं। तू घर की चिंता ना करे, अर इब चाल, वार ना करे, यो टेम बात करण का कोनी। सारे डॉक्यूमेंट तैयार हो गए? हाँ, तो ओड़े खड़्या है, मैं बताण लाग रहा कोर्ट आगे। और टाइम तो नहीं लागे, कदे इतनी देर में 10 मिनट भी कोनी लागे। बेरा पट जे पीछे ते। तैं वार करण लाग रही है। कोनी करदी। आ जा। चलो फिर। या मोटर पाणी ना ठांदी, सबका पाणी चालण लाग रहा, म्हारे बेरा ना के आग लाग रही सै। असल तो इस मोटर में ही गड़बड़ होगी, तू ठीक करांदा नहीं, 20 बार कह ली, सिर पर ल्याणा पड़ेगा। हाँ, आगी बेटी? आगी माँ। हाँ। एक बात बता, हाँ। कल नू लाग रही थी, 2 घंटे लेट आई, 2 घंटे लेट आई, आज तेरे कारण बखत आई हूँ। बता मेरे पे के करवाओगी? सही करया बेटा, तू टेम पे सर आगी तो। मोटर नै पाणी कोनी ठाया। अर चल बेटा, टोकणी अर बाल्टी ले जाके ना, अर पाणी ले आवांगे। ना, यो नहीं माँ, और किमे बता। चल और काम, और के कराऊं बेटी तेरे? हाँ, मेरे एक काम याद आया, तू न्यू काम करे, भैंसां का गोबर गेर आ। ले माँ, या रांड काट दी, यो तो मेरे पे कती कोनी होवे रे। क्यों? काम तो सही है यो, इसमें तो बाल्टी भरणी पड़ेगी अर वो ठा के कुकरे ओला बोला घाल यार, गदड़ दी गिरेगी। एक बात बता माँ, हाँ। मन्ने मेरा बाबू गोबर गेरण खातर पढ़ावे है के? ए, गोबर गेरण की कोई आंट कोनी हुआ करदी। छोरी गोबर भी गेरया करे, पाणी भी भरया करे, रोटी भी बणाया करे। अर तन्ने एक बात बताऊं बेटी, मैं तेरी भलाई खातर करूँ, ये काम भी बताऊं तो तेरी भलाई खातर। माँ, जब गोबर गेरणा तू मेरी भलाई खातर बतावे है ना, तो मन्ने इसी भलाई की जरूरत कोनी। हे भगवान, के बेरा न्यू कहा करें, काम सारा करणा चाहिए अर छोड़ दे फिर, के बेरा कद करणा पड़ जे। एक बात बता माँ, हाँ। करके छोड़ दिया तो फिर उस काम करे का फायदा के होया? काम सीखे का बेटी फायदा तो घणा ही सै, के बेरा कद के नौबत पड़ जे अर उस दिन करणा पड़ जे। ना माँ, मैं इब्बे बाळक सूं, मन्ने कोनी फायदा चाहिए क्यांए में, बेशक नुकसान होण दे। हाँ, बाबू की लाडली, नुकसान कितना हो जे, फिर काम ना सीखिए तू। तो माँ के काम सीखूं? झाड़ू पोछा, रोटी का संसार। माँ, माँ। अरे के है यो? ब्याह करके ले आया हूँ। यो कोई ब्याह होया? पर शर्म नहीं आई तन्ने? न्यू कोनी देखी तेरे बाप की इज्जत के है? के कहेगी दो लोग दुनिया में? माँ, इसने तो नू बताते होने शर्म ना आई, इसा सुथरा मुंह बना के कहे, ब्याह करके ले आया हूँ। ब्याह में एक दूसरे ते प्यार करया करदे, अर इसके घर के हैं और किते रिश्ता करें थे, अर मैं कोर्ट में ब्याह करके ले आया हूँ। ओहो, बहुत महान काम करया भाई तने तो। अरे यो काम करण ते पहला किते डूब के मर जाए, अर कम ते कम मेरे बाबू की इज्जत तो न्यू की न्यू बची रह जाए। देख्या तू ब्याह करणिया, किते फूके ते फूक दे इसने। ए बेशरम, न्यू तो देख ले रे, किस घर में जन्म ले रखा तने। अरे या जात की नी पान की, क्यां का कोनी बेरा इसका? मन्ने बेरा है ना माँ। तन्ने बेरा है, तेरे बेरा होए तो चले सारे काम है। के बेरा भाई, यो तो शुक्र मान बाबू कोना, ना इब तने धक्के मार के घर ते बाहर काढ दे। घर ते तो मैं भी काढूंगी, और मैं के घरां रखूंगी? तू न्यू काम करे, जड़े ते आया नी ओड़े चला जा, मैं इस ब्याह ने कोनी मानदी। किसी बात करे, हम कोर्ट में करके ले आया हूँ। तो न्यू ब्याह नहीं होया करता, दो परिवारां का मेल मिलाप होया करे, जब ब्याह होया करे। माँ, वो टेम दूसरा था, आजकल सारे न्यूए करे हैं। ओए, डट जा, देखे तू नए जमाने का। आए, न्यू बता, तेरा माँ बाप ना थे के भाई बहन ना थे? अपनी इज्जत का कती ख्याल ना था तने? आ गई उरे मुंह ठा के ने। ढंग ते बोल बेबे, भाभी लागे तेरी। फिर भाभी लागे, सिर पे बैठा लियो, और भाभी होगी तेरी खातर, मेरे ना लागती किमे भी। मैं किमे कोनी मानदी इसने, ना तो मैं बहू मानदी, ना या भाभी मानदी, और जिन पायां आए हैं लिकड़ लियो आड़े ते। इब तो माँ मन्ने ब्याह कर लिया, माननी पड़ेगी। क्यों माननी पड़ेगी? कोनी मानना? अच्छा, तू आज इतना बड़ा हो गया के घर आळां ते ऊपर का होगी, ब्याह कर लिया, अरे इसने राख भी लेगा। तो नू बता, ब्याह तो करना ही था मेरा। तो ब्याह करना था तो धूमधाम ते करा रे। तने नू बेरा है, बाबू के कितने अरमान थे तेरे ब्याह खातर। तो ईब कर लियो, किमे करना है वो। के करना भाई इबे? इबे बन्नो लेके घर ना बैठा दी, के कर लिया इबे? अर के परिवार ने कहांगे आपां, के मुंह दिखावांगे? हो रही है जीजी, मैं ना लागती तेरी किमे भी, और मेरे ते बोलने की जरूरत ना है। अर न्यू काम करो, लिकड़ लो, जा भाई, ले किसी बात करे है माँ? बात किसी आए है, लिकड़ लो। माँ, कोई बात। मार दे इसके धक्के, तेरा दिमाग खराब हो रहा है के? किसी की बात जाओगा भीतर, तेरा बाप ही बाजेगा और मार का लटका डगा दे तेरे, बोल बाला चला जा। तो कौन बाबू ते मैं बात कर लूंगा बस। क्यों कर बाबू ते बात? की इज्जत के बारे में कते ना सोचा, के सोच के आई जीजी तू इसकी गैल? जीजी, हम एक दूसरे ने प्यार करां, कोई गुनाह कोनी करया। ओ तेरी के, कती नाश कर दिया प्यार करण का, हाँ, तो क्या बेरा था? अरे एक बात बता, उन्हें तू 20 साल लग पाली, उन माँ बापां का प्यार रे, वो कड़े धर के आई तू? बेशरम। ए माँ, इके तो कती ए शर्म ना रही, देखे क्यूकर ले गया हाथ पकड़ के तेरा आगे। ले गया, मैं के करूँ, तो तेरा बाप कड़े जा रहा हो? राख ले तेरे लाल ने। हो लिया मेरा बाप। राख लिया मैं तो मेरा लाल, इतनी तो मुंड थी मेरी जमा ए। मेरा बाप आओगा ना जब उसकी सिर धरती में जाके लागेगा, उसके छोरे की। सही है, ये काम होने दे। मन्ने तेरी सारी सुन ली, गलत तो करया है छोरे ने, पर मैं समझाण लाग रहा सूं ना, घणा छो में आण की जरूरत ना है। समझाण की बात या, मैं इन्ने कोनी रखूं घरां। वो मैं अपने आप देख लूंगा। ये घर का मुखिया मैं सूं, मेरा फैसला सबने मानना पड़ेगा। ठीक सै, मेरी तो कदे चाली ए कोनी, इब के चालेगी, कर ले जो करे। बेटा, तन्ने जो भी करया है, बहुत गलत करया है यो। बाबू, के गलत करया? क्यों? अपना घर में ही ले आया हूँ। अरे घर ने तो ब्याह ने ल्याया है, पर कम तै कम नू तो सोच ले, अक बाबू की इस गाम में कितनी इज्जत सै, सामाजिक आदमी हूँ मैं। बेइज्जती वाला कोई काम कोनी करया बाबू, मैं तन्ने बताने की भी सोचूं था, फिर मेरी हिम्मत ही कोनी। बेइज्जती वाला कोनी करया तन्ने, जमा इज्जत वाला करया है। ल्या तो बजा के है, इसमें इज्जत बनी है के? भाई, जैसे कि छोरे ने बजा के लेगा, तो छोटा ए काम मान रहे हैं, उसमें अगले की इज्जत नहीं है। आप अपनी ना अरे चारा जब एक बार मेरे आगे जिक्रा कर दे तू। तो हिम्मत तो कोनी बनी बाबू। क्या हिम्मत बन गई इसकी, बजा लिया छोरी ने। या बड़ी बन गई। तेरे बाप ते कहण की तेरी हिम्मत कोनी बनी, तेरी माँ ते कहण की मांग ना कर, ये छोरी ते ही कह दे रे। हाँ भाई, एक बात बता, तू इसके गैल ब्याह करके इसने घर में ले आया, घर के भीतर बड़न की तेरे में हिम्मत थी, पर एक बार नू जिक्रा करण की ना थी कि मैं फलानी छोरी पसंद करूँ, बाबू मेरा ब्याह कर दे। बेबे, इतना टाइम कोनी था बात करण का, जो भी किमे होया है ना, तावळ तावळ में होया। ये तावळ तावळ में होया है? तू खाली बकवास करने लग रहा है। अरे बेटे, कम से कम अपने माँ बाप की इज्जत का ख्याल रख ले, उनके ऊपर बेचारा के ऊपर कोई नजर नहीं होगी। मेरी गलती है, मैंने तो इतना सोचा। गलती तो बेटा ये कर दी तो कर दी। एक बात बता। तू करना चाहूंगा। बाबू, एक बात बता, दुनिया में कितने बालक सैं जो ब्याह करके न भाज ज्या हैं घर तै बाहर? मन्ने वो काम तो कोनी करया। तन्ने तो यार पकड़ रखी सै भाई, बस भाज ज्या है, भाज ज्या है। तेरे घर आया होगा, इसका बाप का घर तै या छोरी भाज के आई है, इसका बाप की के इज्जत रही ओड़ै, या कोनी देखण लाग रहा, के तेरा बाप की रही है? अर या न्यू कह, मैं के करूं, मेरी के गलती सै? गलती न और के गलती होगी तेरी? तू तेरे माँ बाप का मुंह फूक दे रे। कोई बात नहीं। घर आ दे रे। मन्ना हो तो। जी, आप बताओ, आप तो घर के मामले को इस तरह काम तो हाँ, यू बड़ा मनाना देखा था हमने। बेटा, अगर तम प्यार तै मनाओ ना, तो मान भी जाए। कोई बात नहीं। बाबू, एक तो चाहे गलती लगा ले किमे लगा ले, ये तो अपनानी पड़ेगी आप। कोई बात। बड़ा मुंह करके कह दिया, शर्म लिहाज का तो तेरे बीच ए कोनी जमा ए। तू के बोलण लग रहा है, के कहण लग रहा है, क्यों अपना लिया? क्या का नाम का? तन्ने मेरा एक छोरा था, इतने सुपने थे म्हारे दोनों के, सारे चूर चूर कर दिए तन्ने। मैंने जब कर दिया प्रोग्राम घर में, क्या बात होगी? क्या बात है? मंदिर में ब्याह लिया था छोरा, और बता। हाँ, किस किस के अंदर सफाई देगा तू, की ब्याह कर लेगा? ये मेरा काम सै सफाई देने का, ठीक है? होगी गलती, ये मैं कित जाऊंगी? माँ, एक बात बताऊं, बाबू और भाई ये दोनों एक से हो रहे हैं। बाबू ने भी इतनी मेरा कोई घणी डाढ़ी ना बने, मैं मारूंगा कान पे। सही। बकवास करने वाली, अपनी पढ़ाई का ध्यान दिया करे। मंजीता, तू भी नू बोल रहा है, तू तो समझ मेरी बात। सारे समझ रहे तेरी बात ने, तू कोनी समझी म्हारी। अरे दीदी, कल धक्के मार दे इससे। मैं तो कितने काम होगी म्हारे करने। हाँ, ठीक है, धर ले सिर पे इसने। मेरी तो सुनिए तने। बाबू, आगला की उम्मीद तोड़ दिया, उम्मीद बहुत लेके आई। जा, चल और अपनी किताब ठा ले। मेरी तो किताब ठा। बेटा। समझा बाबू ने थोड़ा। कोई बात नहीं, समझ जाएंगे सहज सहज करके। बेटा देख, माँ बाप के अरमान तो होए हैं। मानूं बाबू, मेरी गलती है, पर जल्दबाजी में के करूँ? चल कोई बात कोनी, जो होगी सो होगी। अपने घर का नंबर दे बेटा मेरे पे, तेरे माँ बाप तै मैं बात कर लूंगा। चाहे मेरे हाथ पाँव जोड़ने पड़ जाइयो, कोई दिक्कत ना सै। और रह ठाठ तै करना है। तेरी सासू देख थोड़ी गरम स्वभाव की सै, उसकी बात का बुरा मत मानिए। जाऊं बाबू कॉलेज में? के हो गया? किस सोच में बैठ गई तू? सोच तो होवेगी, मैं आपने मना करूँ थी, म्हारे घर के अपनावे कोनी थे। ए बावली, किसी बात करे है? मेरा माँ बाबू है ना, बहुत बढ़िया सै। मेरी माँ का तन्ने बेरा है, थोड़ी गुस्से की है बस। जो सी बात का डर था नी, मन्ने तो वो ही होंदा दिखे। के? माँ औखी मानेगी। माँ मना लूंगा, माँ का मन्ने बेरा है, तू तो काल आई सै, तन्ने के बेरा? किस लिए मना लोगे? कोई बात मानने ने तैयार ही कोनी। बाबू मान गया ना, बाबू आप समझा देगा माँ ने। बाबू वाली बात तो ठीक है, फिर कोई भी काम कानी चालूंगी जदे मना कर दे। कोनी, कोई बात कोनी, दो चार दिन की दिक्कत है, अर मैं हूं ना तेरे गेली, तन्ने किस चीज की चिंता, नू बता। चिंता तो होवे है स्याणा, मैं भी घर छोड़ के आई हूँ, बहुत उम्मीद है मन्ने भी। घर छोड़ के ना आई है ना, तो मैं तन्ने घर में राखूंगा। घर में तो राखो, फिर वा सुख शांति तो है ही कोनी, फिर के फायदा इन बातां का? तो तन्ने बेरा अपन काम इसा ए करया, घर के सब के गुस्सा हो ज्या। मन्ने आप ती समझाया था नहीं, और थोड़ा बहुत जिक्र कर दियो घर में। तो मैं तो कर देंदा, इब तै ना अटकी, मेरा माँ बाबू कोन मानने। इस घर में तो जिक्र कर सको थे, आज इतना बात कोन बढ़े। इब नू बता, उरे मेरे के कोई भाई सै छोटा, कुछ आगे जिक्रा करूं? बाबू तो था। बाबू आगे शर्म कोनी आवे, इस तली बातां के जिक्रा करूं, मते कोन बने। वा थारी बेबे, वा तो जमा ही देख के राजी कोनी, जमा खाण ना आवे मन्ने। कोई बात कोनी, वा कॉलेज में पढ़े है और सवेरे जाएगी, शाम ने आओगी, बता तक कि आस्ते आस्ते सब सारे काम बढ़िया हो जाएंगे। बेरा नी कै दिन में अपना आओगी, इतने तो मैं मर ए लूंगी। किसी बावली बावली बात करण लाग रही है, मर लूंगी, क्यों मर लेगी तू? तो ताने सुन सुन के मेरा दिमाग खराब हो जाए, इतनी बात मेरे तै कोनी सुनी जा। तै अपना काम करके ना अपना कमरे में आ जाया कर, ठीक सै? काम का हाथ तो लाण कोनी देंदी माँ, बात तो यही है। तो रुक जा, मैं टेम तो होण दे। चलो, तम कहो तो मैं थारी बात मान ल्यूं, फिर नी तम भी समझाया करो माँ अर बाबू ने। मैं कर लूंगा हैंडल आप पे, मन्ने बेरा मेरे माँ बाप का किसे सै। पर वो थारी बेबे, थोड़ा बहुत उसने भी समझा दियो, दो घड़ी मेरे गेल्या बोल ले, मेरा भी मन हल्का हो जाए। और कौन है जिसके गेल्या बोलूं, वा तो है एक। तू राजी राजी बोलेगी ना, आपे घुल मिल जाएंगे सारे। मैं तो घणी राजी राजी बोलूं, फिर वा तो मन्ने देख के राजी कोनी। कोई बात कोनी, रोटी बना ली? रोटी कड़े बना ली, वा थारी बेबे खड़ी है बाहर आगे, उस रसोई में बड़न तो कोन दे। कोई ना, वा कॉलेज में जाए पाछे रोटी बना ली, ठीक सै? बना लूंगी। और मुंह ने उदास ना रख्या कर, खुश रहा कर। या छोरी इसी है, कित्ते हो फोन छोड़ देगी बता, हैं? आड़े धर के गई, धरण की जगह फोन की। मंजीता, कुआं तो ढंग के काम कर लिया करे, फोन कड़े धर रख्या था? माँ, धरया गया होगा गलती ती। और तू उठा ल्याई होगी किसे ती बात करती। ए, आड़े धरया था। मेरी बुआ का फोन आ रहा होगा, याद कर ली। ओ, तेरा को तो को जी, मैं नहीं धर दिया और तेरा नाम लूं, ले धर दे बेटा, इतनी ठा के। अच्छा, नू बता माँ, उस तेरी बन्नू ने भीतर सुआई रखेगी के? वा इस घर में आ गई, चलो ठीक सै, बाबू ने अपना भी ली, वा बात भी ठीक सै। किसे घर के काम का हाथ लगवा ले, ना तेरे सिर पे बैठ जाएगी वा। काम तो उसने भतेरा कराऊंगी मैं, और के तो नहीं हो, नहीं हो छोड़ूंगी मैं। काम में तो खींच के ल्यूंगी उसने, और वा थोड़े से दिन में ऐसी खींचूंगी, आपे भाज जाएगी अड़े तै। बेरा ना माँ, 2 घंटे हो गए भीतर बड़ी ने, इब ती तो लिकड़ी ना है, किसी खींचेगी, किसी ना खींचेगी। छह बार रुक्के मार ली, और वो बुझा सै दो रे, नहीं तो इब ना भीतर बड़ के काढ ल्याऊं मैं उसने। मैंने सोचा आपे उठ के आ जाएगी, आण लिकड़न तो दे बारणे, देख। मन्ने ऐसा लागे है, यो भाई है ना काम धंधा छोड़ के और इसके धोरे ही बैठा रहेगा, देख लिए तू। तू थोड़ी सी बार डट, इब देख मैं इब चाली, अरे इब मैं उसने अच्छी अच्छी सुनाऊंगी और सारा काम कराऊंगी, तन्ने भी करण की कोई जरूरत नहीं, और ना करूं मैं इब। डांगर का ले, मैं उसका के नाम गोबर का ले, पानी का ले, सारा काम इस पर कराऊंगी। जिसने भी के सोचा था। वो तो किसा करवाओगी, ज्यूकर बाबू दो बार मीठा मीठा बोलते पिंगल गया ने, नुए तू पिंगलती पाओगी मन्ने। माँ को हाँ, पर मेरी बात सुन ले माँ, तू पिंगल जाए चाहे बाबू पिंगल जाओ, पर मन्ने उससे कोई मतलब ना है, मेरी ना लागती वा किम्मे भी। अरे मेरी भी कोन लागती कुछ भी, और तू देख लिए मैं कुकर खींच के ल्याऊं, मैं कोन पिंगलू बाबू ज्यूं, कदे नु तेरा बाबू सही नरम जमा, मैं कोन पिंगलू, और मैं तो ऐसी खींच के ल्यूंगी, खींची ना जानी। हाँ, तू देखदी रहिए, तू कोई माँ तने सीख। तेरा जिसा कालजा है ना माँ, मन्ने अच्छी ढाल बेरा है, मेरी ये माँ है, तू किसी और की कोन्या। तेरी माँ हूँ नी, काम की तन्ने बतांदी कोन शर्माऊं, तो उस पर तो मैं जूत मार के ल्यूंगी। बाकी कदे तू नो सोचियो, तू राख लिए, मेरी ओर तो बेशक ठाली राख लिए, तेरे छोरे की बहू है, पर तेरी भलाई खातर कहूँ हूँ, जब काल ने कोई बात होगी ना, तेरे सिर पे बैठी पाओगी, और काम के भी हाथ नहीं लगाओगी फिर वा। ठाली क्यों रखूंगी, क्यों करूंगी मैं उसका आगा का काम है? किस मतलब तै रखूंगी कि मैं वो ब्याही आई है के भाज के आई है, काम तो करेगी वा। तने वा कहावत सुनी है के, छोरी ने ले जामते और बहू ने ले आमते, तो अपनी नाम तेरे ले। हाँ, आंदे लेऊंगी तो फिर। क्यों, इब तो तू पीढ़े पे बिठा लेगी और पाछे उसने काम बताओगी ना, जब उसने भी छो आया करेगा। तने एक बात बताऊं, तू मने कराण का मौका देगी नी तो कराऊंगी, तेरी या जीभ कोन डटे। मेरी जीभ का के हो रहा है? मैं चबर चबर से एक जोटा तो लागी ना, मैंने कह दिया नी, काम में खींच के लेऊंगी। मैं तो बोली भी ना हूँ इब तई उससे। हाँ। हाँ, इब आई मेरे बात समझ में, वा चाह की बाट देखे है, जा बना के दे आ। अच्छा, मैं दे के आऊंगी चाह, चाह वा ले आओगी बना के और मैं पीऊंगी। वा ए लेके आवे तो इब तई लोग लुगाई भीतर की ती लिकड़ की अर एक आधा काम कर लिए। एक मैं नी, नई नई आई है, एक बार न्यू सोचा सै, और तू देख लिए, तड़के वा ए बू 4 बजे उठेगी। अड़े तू सर अड़े मैं, मन्ने ताई चंद्रो कह दे हैं। वा ए बहू कदे 9 बजे ना उठती पावे, और मेरी माँ नू बैठी पावे, हे बेटी, कोड आने से लिकड़ेगी या? तू तो ये करे जाएगी, मारे जाएगी। सारे दिन तन्ने ये मजाक कोनी लागण। मैं मजाक ना करती माँ, साची बात बताऊं। और साची का जब छो भी आया करे, और मेरा कॉलेज का टाइम हो रहा है। देख, आज तो 9:30 हो गए, मैं तो जाऊं हूँ। एक सूट सारा टो लिया, एक तो ही ना पाया। ओ तेरी के। कित मर रही है? ए, लिकड़ आ। मन्ने बोले थी जीजी? तन्ने ही बोलू थी, जे तन्ने सुन गई हो तो। नू देख, मेरे सूट का क्या हाल मचा दिया, कै ढाल के रंग चढ़ा दिए इस पे। कोई ना, गुस्सा ना करे, हो गया होगा, चढ़ गया होगा रंग। यो ठीक हो जाएगा। तन्ने बेरा है मेरे बाबू ने कै रुपया का दिवाया था? 1500 रुपया का सूट आया था यो। कोई बात नहीं, तेरे भाई ने कह दूंगी और ल्या देगा। भाई के रुपये पेड़ा पे लगे हैं, उसने कह देगी और वो रुपये तोड़ तोड़ सूट ल्या देगा मेरे। यो एक काम रह गया उसने, उसकी तनख्वाह नुए बरतवाओगी। नू तो मन्ने देखा ऐसा है, तेरे माथे में की फूट रही थी, के तन्ने यो रंग के पानी में सूट गेरा। तू मन्ने न्यू बता दे, तेरे में इतना भी दिमाग कोनी के, तन्ने न्यू कोनी बेरा कि यो सूट एकला साफ पानी में धुलणा था, तन्ने यो तेरले पूर में गेर दिया, कती ना शर्म आई होगी। जीजी, इसमें शर्म वाली कौन सी बात है? मन्ने के बेरा था इस सूट का रंग लिकड़े। रंग इसका कोनी उतरा था, रंग तो तेरले लत्ता का उतरा था। किमे लेण का लखण तो सै कोनी, के बेरा कित तै ठा के ल्याई है ये सूट। ये क्यां तै घर सिर पे ठा रखा है, क्या हो गया? माँ, इस पे बूझ ले नै, क्यां तै घर सिर पे ठा रखा है। के कर दिया इसने? मेरे सूट का रंग चढ़ा दिया। हे भगवान, हाय, तन्ने इतना लखण भी कोनी के, कपड़े कुकर धोया करे? माँ, हाथ गेला धो दूंगी, उतर जाएगा रंग। अच्छा, इब हाथ गेला धोया तै रंग उतर जाएगा? देख ले माँ, यो लखण ले रही है तेरी बहू। किसी बात करे है मंजीता, जे इसी लखण ए हुंदा तो या भाज के क्यों आवा रे? बस माँ, सारी हाण ताने ना दिया करो, आगी तो मेरी के गलती होगी? ना, तेरी गलती कोनी, आगी जोसी आगी, ढंग तै काम कर लिया करे, अर सवेरे है नी, टेम तै उठ लिया करे, 9 बजे लग पड़ी रहवै। एक बात बता, तेरे माँ कोनी थी के, उसने किमे लखण कोनी दिया? के बात माँ, क्यों घर सिर पर ठा रखा है? हाँ, मन्ने घर सिर पर ठा रखा है, इतनी बन्नो ने संभाल ले। के बात होगी, बात तो बताओ। लत्ते इसने धोणे आंदे नी, कासण इसने मांजणे आंदे नी। फिर प्यार गुमड़े का घस के लाऊं? प्यार तै भी कह सकै है बात। ओए, प्यार ती मेरा 1500 का सूट खराब कर दिया, प्यार ती कही जाओ इसने। फिर के हो गया, कर दिया तो और आ जाएगा। अच्छा, न्यू आ जाएगा, रुपये कोन लागदे, ऊपर तै आवा है। बेरा कोन माँ, कलेश कोन करया करा, आई जिद की कलेश कर रख्या तने इसका। अच्छा, हमें कलेश करे? हाँ, कलेश नहीं करा तो समझा ले इसने, ढंग तै काम कर लेगी। एक बात बताऊं भाई, जिसा लखण दे रखा है ना, उसा तो बताया ही जागा। तू फालतू ना बोल छोरी। के फालतू ना बोलूं, मेरा सूट खराब हो रहा है, फालतू ना बोल रहा है। अरे एक बात सुन ले ध्यान करके ने, इसकी बातजोड़ी खातर अरे मेरी छोरी ने कहने की कोई जरूरत कोनी है। एक तो मुंह संभाल के बोल ले माँ। मुंह संभाल के बोलूं हूँ। और इसने ब्याह के लेके आया था, ब्याह वो होया करे, एक 10-15 आदमी पंचायत के बीच में ब्याह होया ना, वो ब्याह माना जाया करे, कदे शाणा बनता हो। मेरी सुन ले माँ, तै न्यू चाहवै है ना, इस घर में कोन रहूं, मैं इस घर ते चला जाऊंगा। हाँ, चला जा। और किते रह लूंगा मैं। हाँ, रह ले फिर। कहाँ किसने के स्यान करे है, रह लूंगा। इसी बात क्यों करो? ना, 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 जाओ। ना, किते कोन जांदे। देख, के साबुत बन के दिखावा है ये। धमकी देवा है, जान दे नहीं। माँ, ठीक सै, मेरा तो सूट खराब कर दिया। आधा दिखाओ, देखिए, 70 रंग चढ़ा दिए इस सूट के। बेटा, चढ़ा दी, चढ़ा दी, फिर सही हुआ है, तो भोग ले चाहे ना भोग ले, गेर दे ठा के उस पर, तार पर सूख जाएगा। नया मंगवा दिए मेरा, सुखा के भी पैर की जान का रह गया किते। मंगवा दूंगी, काम वाली ने दे देंगे। चल। दिमाग खराब कर रख्या है, मैं तो वहां मान जाएगी, मान जाएगी। सुनोगे? कर लिया के बैग पैक? थारा दिमाग खराब है के? बैठो। बैठा सूं मैं। किन्ने कोन जाना, छोड़ो। क्यां कोन जाना? तेरी बेइज्जती होई जान दूं मैं? अपने आप सुधर जाएगी। बेइज्जती तो करे राखी है पहले, अपने तो गलती हो रही इतनी बड़ी। गलती ने खून कर राख्या सै, ब्याह तो करया होगा, फिर इनका कोन समझ में आवे, वो कहा कोन करें, कुत्ते की पूंछ है ना, कदे सीधी कोनी हो। स्याणा, न्यू ना बोलो, आखिर में माँ है अपनी, किमे कह दिया तो बुरा के मानना होया? कह दी, छोटी बात कह दी उसने, बोली घर ते लिकड़ जा। फिर के बात होगी? के है पाछे, के आप छोटा बाप के होगे? माँ है, दो शब्द कह दिए तो बुरा मान जाओगे ताऊ? मेरी बात सुन ले, मैं बुरा कोन मानदा, मैं ले आया हूँ तने मेरे दम पे, और तेरी बेइज्जती मैं बर्दाश्त कोन कर सकूँ। देखो, मैं इस बात खातर कोनी आई भी ताम भी घर छोड़ के जाओ, मैं तो पहले घर छोड़ के आ रही हूँ, इब ताम भी चल जाओगे, मैं भी चल जाऊंगी, तो माँ बाप ने किसा लगेगा? ढंग ते तो रह लेंगे, यो कलेश तो कोन रहेगा? कोई बात कोनी जी, थोड़ा दिन कलेश रहेगा, फिर अपने आप सही हो जाएगा सारा काम। मैं तन्ने स्याणी बार बार ठीक कहूँ सूं, चालण में भलाई सै अपनी। स्याणा, जाण में कोई भलाई कोनी, भलाई तो इस बात में है, आपां दोनों उरे रह के बस के दिखावां। बसण की कहे है स्याणी तू, बसण दे तो कोनी ये। स्याणा, आपां आराम ते रहवांगे नी, तो कोई किमे सींग कोन मारदा, ताम भी थोड़ा थ्यावस राखो। सुधर जाएंगे, ये सुधर जाएंगे, कदे भी कोन सुधरे ये। अर मेरी सुण ले, आखिरी बार कहूँ हूँ मैं तन्नै, इबकल जै इन्नै कोई गलती कर दी ना, तो मैं फिर तेरी नहीं सुणूंगा, मेरे गेल चालना पड़ेगा। एक मौका तो दे के देखो इननै, जुकर ताम कहोगे नी, उसे तरियां कर ल्यूंगी। मन्नै पूरा विश्वास है, माँ बाप आखिर में सुधर जाएंगे। पूरा विश्वास है कि या नौबत कोनी आवेगी और आपां नै किन्ने कोन जाणा पड़ेगा। ठीक सै, तन्नै होगा विश्वास, मन्नै तो किते नहीं इन पे विश्वास है। मान जो इब कि सारी कमी मेरी है, जे मैं ना आऊँ और तो इतनी नौबत कोनी आवे। अच्छा, और बात तो छोड़, तू मन्नै न्यू बता, जब मैं तन्नै इतने दिन तै कह्या करता अक मैं तेरे तै प्यार करूँ हूँ, प्यार करूँ हूँ, तू जब तो न्यू कह्या करती अक ना, मन्नै तो इन पंग्यां में पड़ना ही कोन्या। पर इब पाछले 10 दिन तै तू इसी हो रही है अक मेरे बिना 1 मिनट भी ना जी सकती। बेरा है, जब मैं न्यू सोचा करती कि माँ बाप की इज्जत तै बढ़ के कुछ ना होता, अर या बात सै तो इब भी, पर इब मन्नै न्यू यकीन हो गया कि लव मैरिज करणा गलत कोनी होता, क्योंकि मेरी भाभी लव मैरिज करके आई है, अर मेरी माँ नै भी अपणा ली, अर म्हारा पूरा परिवार खुश है उसतै। तो फिर या तो तू अपणा मन में बणा रही थी अक लव मैरिज करणा गलत सै। कुछ गलत ना होया करता, बस मन मिलणे चाहिए। या तो सही, बाकी पसंद तो मैं भी आपनै करया करती, पर मन्नै थोड़ा मेरे बाबू का डर लाग्या करता। डर लाग्या करता? अक मेरे स्वाद लिया करती, अक तड़फा के देखूं कितना तड़प सके है। इसा कुछ ना है, क्यूँ पागल हो रहे हो? अर वाए बात है, जितना आदमी देर तै मिले है ना, उतना ही अच्छा हुआ है। कई बार इतनी देर हो जाया करे, अक आपां सिर्फ टाटा करण खातर रह जाया करां। है कि और कोई ले जावे? मन्नै तो यो डर कोन लागा कदे भी। हाँ, डर उस खातर लाग्या रै, जिसनै आपां न्यू सोचा करां कि इसनै खो ना देवां। तन्नै क्यां का डर था? तेरे भावें बेशक कित्ते जाऊं मैं। किसी बात करण लाग रहे हो? इब तो डर लाग गया है ना मन्नै भी। यो डर बणाए राखिए, ठीक है? जे डर रहेगा ना, उड़े मिल के रह सके हैं, नहीं तो न्यू सोचांगे, तू मेरे बारे में सोचे जागी, के फर्क पड़े, किम्मे करो, मैं तेरे बारे में सोचे जाऊँ, किम्मे फर्क कोन्या पड़े। पागल, इसा कदे ना होण दूं कि मैं तेरे तै दूर जाऊंगी और कि तम मेरे तै दूर जाओगे। आपां दोनों एक साथ रवांगे। और वो भी सात जन्मां तक। हाँ। बात पूरी भूल्या कर, हमेशा आधी अधूरी रहे तेरी चीज। फिर पूरी आप कर दो हो ना। हाँ, इसे नै प्यार कह्या करै। जब तो थारे तै हो गया। हो गया। सारी चीज सोच के, जब प्यार करणी है ना, सोचे ना करते, बस न्यू दिख गया ना, अक हाँ, आँखां तै आँख मिल गई, अर इस इंसान के आँखां में अपणे खातर प्यार है। प्यार कदे दिमाग तै ना करणा चाहिए, दिल तै करणा चाहिए। आदमी नै पहले परखो, अर जब न्यू लागे ना, हाँ भाई, हम इसका साथ निभा सकां, अर यो म्हारा साथ निभा सके है, तो ये बढ़िया हुआ है। तो तू मन्नू बता, या परखण आली बात आगी, इंसान परख्या तो दिमाग तै जाया करे, अर फिर तू बात करे है दिल की। तो इब तो मैं थारे तै प्यार दिल तै करूँ मैं, दिमाग तै तो परखे थे पहले, पर मन्नै न्यू बेरा है कि आप सिर्फ और सिर्फ मेरे हो। तेरा ही रहूंगा, किसी और का। देख, गेरोगे के? अच्छा, गेरूं भी मैं ही गया। ना, और मन्नै धक्का मारा के बाइक के? तो और किसने मारा? तुमने जाण करके लाई है, झूठ ना बोला करो। अच्छा, न्यू बताओ, ये ब्याह कद करो? पागल है, इबे ब्याह की के जल्दी है? इबे तो कॉलेज भी पूरा कोनी होया कोई से का। एक बार कॉलेज पूरा हो जा है, फिर कर लेंगे ब्याह। अच्छा, तुम भी मेरे भाई के ढाल कोर्ट मैरिज करोगे या फिर माँ बाबू तै बात करोगे? बावली, देख, तेरे तै आज तै या बात बताणी याद ना रही मेरे। मेरा इस दुनिया में कोई ना है। चाचा चाची ने पाल्या हूँ, उन्हें धोरै रह्या हूँ, पर शुरू तै मैं उनका व्यवहार देखता आया हूँ, जिसा रह्या है मेरे प्रति। तो न्यू है, ब्याह आपां नै कोर्ट में ही करणा पड़ेगा, और उसके बाद आपां शहर में किते किराए पे मकान लेके रह लेंगे। ठीक सै, थम टेंशन ना लो, कोर्ट मैरिज कर लेंगे। और फिर इब तो मैं रही थारी, क्यों टेंशन ले रहे हो? बस तू मेरी और मैं तेरा। हाँ, इतना तो बहुत सै। इब चल, अक आड़े खड़ी बतलाओगी? ना ना, चलो, घर ने भी जाना है। इब्बे घर ने जाण की के जल्दी लाग रही, 4:30 तो हुए हैं। तो फिर कड़ै चालोगे? बेरा है, घर ने जाते ही यो जवाब देना पड़ेगा कि कित थी। अच्छी लुगाई सै भाई, सारे जवाब घर क्यां तै दिए, मेरे तै कोई जवाब मन्नै दिए। बताओ, तुमने क्यां का जवाब चाहिए? जो जवाब तुमने चाहिए था ना, वो कई दिन पहले मिल लिया। या तो सही है। चल ठीक सै, बैठ। होया माँ किमे आराम? आए, गोड्यां का दर्द सै बेटी, कितना ही दाब ले, यू कोनी फर्क हो इनमें। हैं, इनका तो न्यू रहना सै, ये गोली दवाई तो चाल ले जावां गोड्डे तो। लेटी रह रे माँ। बस बेटा, के करेगी बैठ के तू? कितनी बार होगी दाबती ने। फिर के बात होगी? दुखा तो दाब दूँ। मेरी बात सुन तू, अर मन्ने माफ कर दे बेटी, मैं तन्ने समझण में बहुत बड़ी गलती कर दी, मन्ने न्यू कोनी बेरा था मेरी बेटी इतनी संस्कारी लिकड़ेगी यार। ए माँ, होली जाली बात, इब उन बातां ने के कहना आया? ना बेटा, गलती करी नहीं मन्ने, न्यू सोचनी थी मन्ने। कोई बात नहीं, ले बालकां पर गलती हो भी जाया करे। फिर ना, मैं तो जमा घणी सिर पर चढ़ गई। कोई दिक्कत ना है माँ, गलती तो हमने भी कर राखी थी। अर इब सारी बात सही होगी है, तो इब जिक्र भी के है? बेटा, जिक्रे तो चाले आया करें घर में, बसदे घरां में सारी बातां के, पाछलियां के भी चालें, इब आगे अच्छे अच्छे काम होंगे, उनके भी चालेंगे जिक्रे तो। या बात तो ठीक है माँ। अर वा मंजीता कॉलेज में गई होगी? हाँ, वा तो जा रही है। टिफिन बना दिया था के उसका? रोज भूखी जावे वा। ना, आज तो मैंने उरा भी खुआई रोटी और गेला भी दे दी। चलो बढ़िया करा बेटा। ए माँ, इब तेरा बुड्ढा शरीर हो रहा है, तू बैठी बैठी देखे जाया कर, सारा काम अपने आप कर लूंगी, ना तकाजा करे कर। काम ही तो कोन करण देंदी, जदे ते गोडे जुड़ गए, नी डांगर ढोर का कर आंदी, थोड़े बोड़ लग जांदी, पैर खुले हो जांदे, इब वो भी बंद करवा दिया मेरा तो, इब जमा ही खाट पे बैठ। ए माँ, खाट में पड़े तेरे दुश्मन, जे तन्ने हांडना ही है, दो घड़ी न्यू ही हांड आया कर, मंदिर में चल जाया कर। अर नी, न्यू कहूँ मैं, घणा कर लिया तन्ने, इब सारी उम्र करे जाएगी के? इब तो हमने करण दे। या बात तो तन्ने सही बताई बेटा, मंदिर आली तो। अरे इब सत्संग शुरू हो रहे हैं, इब न्योते आ जाएंगे, और रोज सत्संग में जाया करूंगी। या बात तो तन्ने बहुत बढ़िया बताई मेरे लग। जदे कहूँ, दो घड़ी मालिक का नाम ले जाए, हैं? हाँ। और तेरी सहेलियां ने मिल्या फेट्या आवे। या बात तो ठीक सै। हाँ, सवेरे सवेरे न्यू करया करूंगी। न्यू बता, रोटी ल्या दूं के चा ल्याऊं? तू चाय बना ले बेटी। अच्छा। हाँ। और गोली दवाई ले ली तन्ने? हाँ, दवाई ले ली मैंने। अच्छा। चाय बना ले बेटा। ठीक। अर न्यू करिए, थोड़ा मीठा कम गेर दिए। ठीक। कई बारी घणा गेर दे बेटा, हैं? मीठा कम गेर दिए, ज्यादा? ना, कम गेरिए, फीकी ल्याइए बना के। ठीक है। हाँ। कर ले आराम। ओ, देख, सोचा था किम्मे, अर लिकड़ी किम्मे, सोचूं तो न्यू थी के बेरा क्यूकर आई सै, जात का बेरा नहीं, पानी का बेरा, अर के संस्कारी लिकड़ी है, सारा काम कर ले। तो के बात है, के बरड़ान लाग रही सै बैठी बैठी? किम्मे नहीं बरड़ांदी, तू कुकर पैर दबदा हो सै? मैं तो थारी बात सुनता, सासू बहू की। अच्छा। हैं? देख स्याणा, के बढ़िया बहू लिकड़ी सै, हैं? अर न्यू कहा करें, देख के आओ नी, तो भी इसी कोन लिकड़े। या बात तो मैं तन्ने समझाऊंगी ना। बस टाइम लाग्या करे, टाइम आने के बाद सारा एडजस्ट हो जाए सारी चीज। वो राम देखण लाग रहा है, भले आदमी का भला होया करे हमेशा। हाँ, कही सही कही, किसे ने बड़ा आदमी ने साची कही है, अच्छी चीज हो नी, वा बुरी एक बार लागे, और फिर वा अच्छाई स्यामी आओ नी, जद बहुत बढ़िया हो जावे। और के? तू तो खामखा चचाया करती के ऊपर, सौ में आ रहा करती। मतलब, इसी भागवान बहू मिल लेती इतना। ना स्याणा, देख के आवां नी, तो के बेरा के आवा रही, तो मैं तो जमा न्याल होगी, गंगा नहाई गई, सारा दिन तो दाबा बहू पैर, और इसी बढ़िया ले आओ चाय बना कर, किम्मे काम नहीं करने देंदी मन्ने तो। ये तो फिर और मोटी हो जाएगी तू, है ना? ना स्याणा, मोटी कोनी हूँ, मोटी तो भुंडी लागूंगी, मैं घूमण जाया करूंगी, मंदिर मंदिर में सवेरे सवेरे रेस मार के आया करूंगी। ये बिसी इतनी मोटी, इसते फालतू मोटी नहीं होंदी। हाँ, डया करे। अरे, और घर के जन छोड़ दे। अरे, एक बात है, हाँ। तन्ने कंधन तो जमा ही नहीं शर्माई। क्यों? तू कुसा कम है, तू भी चारो चार हो रहा है। मैं तो कदे का ही सास हूँ। तो फिर मैं माड़ी में भी कोन थी, तो कदे नी माड़ी थी। हैं? इब और मोटी हो ले, मोटी तो कोनी होंदी, मोटी होने मेरा जी नहीं करता। बड़का ध्यान रखा कर, अपना प्यार तो बतला लिया कर, कोई बात नहीं। देख स्याणा, इमा कुछ नहीं कहंदी, मैं जमा प्यार तो बतलाऊं हूँ, और जमा मैं न्यू ला ले, मंजीता में रिश्मा में कोई फर्क कोनी। बढ़िया, ये सोच रख रही है ना। बस शहर है। यही सोच रखूंगी, बुढ़ापा में रोटी खानी सै, इब न्यू थोड़ी है, एक छोरा और सै, यू दुख रहा होगा तो अलग बिक जाए, तो इसे का रहना है, राजी राजी रवांगे नी, तो बुढ़ापा में सुथरे टूक मिल जाएंगे। ये भी बड़का के संस्कार हो, नहीं ना आजकल की बहू तो इसी आ जाए, हाँ। कदे क्या है का केस, कदे क्या है का केस, सारे घर की खराब माटी कर दे। या इसे बात का डर लागा था स्याणा मन्ने। माँ आजकल छोरी छोरियां ने पटा ले हैं और फिर उनके कसोट के अंदर फिर थाने में केस कर दें। इस बात का डरूं थी मैं, मैं के न्यू डरूं थी भाई छोरा क्यों ले आया। तेरी तो तेरा डर दूर हो गया होगा। ये तो मेरा डर दूर हो गया। ये उन गले भी आन जान होगी, ये भी रिश्तेदारी भी बढ़िया मिल गया, फिर कोई दिक्कत कोनी। सही है जमा। अच्छा, दवाई ले ली थी तन्ने? हाँ, दवाई ले ली मैंने। इब तो ठीक सै। ना जमा ठीक सै। भाई। हाँ मंजीता। के करा था? किम्मे ना भाई, ड्रेस बदलूंगा। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मन्ने एक 5 हजार रुपया की जरूरत है, दे दे ने। के करेगी? भाई, कॉलेज में फीस देनी है, और फिर तड़के के बेरा याद रहवे ना रहवे। कॉलेज की फीस बाबू दे के ना आया था रे, पिछला हफ्ता तो। भाई, ना दे के आया है इबके, मेरा बहम है के बाबू फीस दिया होगा और मैं फिर मांगूंगी। भाई, जिक्रा कर रहा था बाबू, बोला मैं दिया था फीस। जिक्रा कर रहा होगा, पर दे के कोनी आया। जब मन्ने चाहिए है, जब मैं तो मांगू हूँ। तो मैं दे आऊंगा बेबे कॉलेज में आके। फिर भाई, मैं तड़के कॉलेज में जाऊंगी तो मैं जाती ले ही ना जाऊंगी। इब तू चक्कर काटेगा, तू अपना काम छोड़ चल छोड़, कै रुपये हैं बोल। भाई, 5000 रुपये दे दे। पाँच तो बनेंगे कोनी। ओ, ले बनेंगे। लेना तो था घर का सामान मन्ने, फिर या फीस भी जरूरी है भाई। 3.5 है, 1500 रुपये और दे दिए, तड़के अलमारी दे दूंगा, कोई बात कोनी। हाँ। दे दूंगा, ठीक सै। पक्की बात सै ना? हाँ। ठीक सै, सामान फेर लियाइए अपना। कोई बात ना, आराम तै पढ़िए, ठीक सै ना? हाँ, मैं बैग में घाल दूँ, ना किते खो दूंगी। तन्ने बेरा है, इसी भुलक्कड़ हो रही हूँ मैं आजकल। ठीक सै, कर ले, हैं? ठीक सै भाई। मेरे ससुरे डांट रखी थी माई, ब्याह करूंगी, ब्याह करूंगी, राज्य करूंगी। देखो, कित बैठे हो, औरां के गली में आदमी भी आते जाते होंगे। मन्ने देखेंगे वे, क्यां तै बैठा है यो। आपने तो कोन देखे, इब तो दोनों कट्ठे हां, आपां ने तो देखे सके हैं। फिर इतना डर लागे तो घर ना रहवा रे, के जरूरत थी आण की? रहण दो, घर तै भी थारे प्यार नै बुलाई हूँ, ना किते ना आऊँ मैं। बुलाई सै प्यार नै, प्यार नू थोड़ी कहवै अक घर तै भाजो। इबे के जल्दी थी तन्ने ब्याह की? तो फिर कद करो ये ब्याह? अरे, आपां ने एक दूसरे ते जाणदे 3 महीने सारे होए हैं, 3 महीने हम ब्याह भी कर लिया। चल, जाण पिछाण आली तो घटा जा, कित तै कमा के खुआऊंगा, कोए नौकरी लाग रहा हूँ? एक बात बताऊं, ये चीज पहले सोचण लाग गए ना, तो फिर तो कदे ब्याह करां ए कोनी। अरे, जिंदगी सोच समझ के आगे बढ़या करे। भगवान ने पेट दिया है ना, तो वो अपने आप भरेगा। हाँ, ऊपर तो बगावेगा, कर लिए कैच। अगली दिमाग खराब करण ने मेरा। के बात है, तेरा ब्याह करण का जी कोनी करता के? अरे देवी, ब्याह करण का तो जी सै मेरा, पर मन्ने नू कही थी, अक एक बार अपनी पढ़ाई पूरी हो जाए, फिर मैं नौकरी लाग जाऊंगा, फिर ब्याह करेंगे। तो मेरे तो इब कोनी रहा जाता थारे बिना। अरे, थारे बिना, सब दिन तो कॉलेज में कट्ठे रहां हां। सन रात ने 12-1 बजे तोड़ी फोन कोन कटता, सवेरे 4 बजे फिर फोन आ ले है। 4 घंटे तो होए। वे 4 घंटे भी कोन निकलते तो इब मेरे ते। अरे लुगाई। मन्ने कोनी बेरा, मन्ने ब्याह करणा है तो करणा है। कसूती सै तू। हाँ, आज तो मैं घर ते सारा सामान ले आई और भाई के धोरे रुपये भी लेके आ रही हूँ। 5-10 लाख रुपये ले आई के? किसी बावली बात करो सो, 5000 रुपये लेके आई सूं, वे तो बड़ी मुश्किल ते दिए हैं। 5000 तो नू कह है, जणु जांदे कोठी गाड़ लेंगे उन 5000 रुपया में। मन्ने बेरा है कि 5000 में कोठी कोना गड़े, पर घर तो होगा, एक कमरा तो होगा रहण ने। अरे कमरे तो मैं 10 किराए पे ले लूंगा, पर और भी चीज चाहिए करे। तो चाहे अगर टेम सर सारी चीज अपने आप हो जावेंगी, कमाओगे तो सब किमे हो जावेगा। इब घर ने ठाली बैठ जाओगे तो फिर तो किमे होणा ही कोनी। पढ़ाई छोड़ दूं बीच में। एक बात बताओ, सब किमे मेरे भरोसे सै के, तम किमे कोनी करो? हाँ, करूंगा। के? तेरे ते प्यार है। देख, इब के मीठी मीठी बात लगावे है। अरे, बात लगाण की बात कोनी। तू देख, इब भी सोच ले, इब भी चली जा घर ने, आपां नू ही मिलते रहांगे, जिस तरह पहले मिल्या करते। मन्ने सोच लिया, अरे इब मैं नू ना मिलूं, ब्याह करणा सै तो करणा है, इब तो जीणा भी थारी गैल है, अर मरणा भी थारी गैल है। कोना मानने तो? कती कोना मानू, मैं घर ते अपने लत्ते कपड़े सब किमे ठा ल्याई, अर उस घर में मैं इब उल्टी कोना जाऊं। क्यों? घर क्यां ने देखी है, अक ताड़ी है किसे ने? किसी बात करण लाग रहे हो? हुण क्यों तो मैं कॉलेज में आई सूं, पर इब मन्ने घर ने कोन जाणा, मन्ने ब्याह करणा है। कसूती जिद पकड़ के खड़ी होगी भाई। तेरा ठीक सै, पर टाइम लागेगा इबे, कागज कुगज तैयार कराने पड़ेंगे। नू कोनी गए कोर्ट में और अगले नू कहोगे, "आ जाओ, थारा ही नंबर आ रहा है।" चाहे किम्मे हो, इब मैं घर ने कोन जाऊं, थारी गैल रहूंगी। मन्ने तो नू लागे, तो जिंदा सांप घाल दिया मन्ने तो गल में। के सोचण लागे? किम्मे ना, थोड़ा बहुत तो सोचना पड़ेगा कि जाना है, कित एडजस्टमेंट करूँ रहण की, कित के कहूँ। इबे तो नू लगा ले, कमरा कुमरा किराए पे लेवांगे ने, तो उन ते भी तो किमे कहना पड़ेगा। कितने दिन हो गए थे मन्ने थारे ते कहते आनी कि इब तो किसी चीज की तसल्ली ना करी है। अरे तो देवी, तने नू कद कही थी, अक आपां इबे ब्याह करांगे? ना, मन्ने तो आज ए कही है। तो तने नू कही थी ब्याह करांगे, नू कोन कही अक ले मैं तड़कै आऊं। तने रात ने भी जिक्रा कर देनी तो मेरे आगे, मैं कोए राह घाट घाल लेंदा। ठीक सै, इब घाल लियो, इब तो मैं थारी गैल हूँ। ठीक सै, चाल, वे चूड़ी चाड़ी दुआ दूं, कमरा किराए पे लेण खातर है ना, वे दिखाने पड़ेंगे ये सारे सौदे। पहले कोर्ट मैरिज कर ल्यो ने। कोर्ट मैरिज कम ते कम 10-15 दिन लागेंगे। ठीक सै, चलो देखी जाएगी। ल्या, मन्ने पकड़ा, ये तो सारी जिंदगी यो बोझ मन्ने ठाणा है। आ जा। मतलब मैं तुमने बोझ दिखूं के? अरे यो बोझ कही सै मन्ने, यो बोझ कोन कही। ठीक सै, चलो, आ जा। बात लगाओ। स्याणा, मन्ने कोन बेरा, मंजीता ने ढूंढ के ल्या, चाहे कित्ते ते ल्या। तू के सोचे, मन्ने चिंता कोन है के उसकी? सारे किते फोन कर लिया, कॉलेज में मन्ने बूझ ली, नू कहे छोरी तो कॉलेज में आज गई ए कोन्या। स्याणा, ऐसा के होया छोरी का, हैं? फोन भी कोनी आया उसका। क्यां का हौसला रखूं बेटी? मन्ने तो नू डर लागे, कदे छोरी गैल अनहोनी ना होगी हो। ना स्याणा, न्यू ना बोले, मेरा तो जी लिकड़ जावेगा। अर इब भी के रह रहा है? ये फिर कित गई? के मैं भेद ना लाग रहा है उसका? भेज रख्या सोनू मन्ने। इब देखो किते बेरा पाट गया तो उसका। कदे न्यू भी कोनी होई भी, किसे गैल बात कर दी हो, हो भी कोनी। सोनू रे, बेटा लग गया भेद किते? अरे, अरे बोलता कोन है तू? के बोलूं बाबू? कित लग गया भेद छोरी का? बाबू, मैं थाना में गया था, थाना वाले नू बोले मंजीता की पहली रिपोर्ट आ रही है, उसने जान का खतरा है। जान का खतरा? किस तरह? अरे मेरी बेटी ठीक तो सै? बाबू, और किस तै खतरा होता? अपने ते। अपने ते? अपने ते? अपन के कह दिया उसने? सोनू, साफ साफ बता दे बेटा, के कहने लग रहा है? बाबू, साफ साफ सुनने की हिम्मत सै? बता दियो नी फिर, के बात हो रही है? उसने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? कोर्ट में। कर लिया। होश में है रे तू? मेरी छोरी इसा ना कर सकती। और के बोलण के लाग रहा है? बताई है मेरे तै या बात। अरे, सच बोल रहा है तू? बेटा, किसे की सुनी सुनाई बात तो नहीं कहने लग रहा? बाबू, अफसर झूठ क्यों बोल देंगे, नू बता तू। तमने दाम तसल्ली करी? दाम तसल्ली करके फिर आया हूँ मैं। ठीक तो कोनी करया, गलत करे। ना कदी इसी बात देखी, इसा क्यों कर दिया उसने? उसने थोड़ी बहुत भी नहीं सोची हमारी इज्जत के बारे में। स्याणा, मन्ने तो कोन लागा मंजीता न्यू कर लेगी। ना, मेरे कोन विश्वास हो रहा। विश्वास तो करना पड़ेगा माँ, हो रहा क्यों कोनी? तेरे बेटा के है, तो गलत तो कोनी है, सच्ची बात के है। ना स्याणा, झूठ बोला है, जाओ टोह के ल्याओ किते न किते तै। कोना टोहणी, मेरा छोरा झूठ ना बोलता, ना तो मेरा मरया मुंह देखेगी। मरगी वो हमारे खातर, और हम उसके खातर मर गए। स्याणा, के बोलण लाग रहे हो? अपनी मंजीता ऐसी कोनी, झूठ बोल रही है। सच्चाई तो माँ स्वीकार करनी पड़ेगी, मैं झूठ बोलूंगा के? अपनी छोरी की मैं उड़ाऊंगा? माँ। मंजीता, के हो गया? ए माँ, आइए। रोवे क्यों है तू? मंजीता। बेटा। माँ। कड़े चली गई थी बेटी तू? यो के हाल बना रख्या तने? देखिए। हैं? पाटेड़े कपड़े। हैं? ना कानां में, ना गल में, ना तेरा लत्ता। क्या हाल बना रखा तन्ने पागल वर्गा यू। माँ, पेट तो है या तो। मंजीता, इस हाल में बेटी क्यूकर हांडण लाग रही है तू न्यू? अर क्यों रोण लाग रही है, बता मन्ने। के बात हुई? हैं? बोल तो मंजीता। माँ, हाँ। मेरी बूंदी पे पत्थर पड़ गए थे। मन्ने नू नहीं बेरा था कि मेरी गैल नू बण जागी। माँ, मैं इस प्यार प्योर के चक्करां तै बहुत दूर रहा करती। मन्ने भी मेरे बाबू की इज्जत प्यारी थी। पर माँ, जब भाभी लव मैरिज करके आई ना, और इसने पूरा परिवार बहुत अच्छी तरह संभाल लिया, तो माँ, मन्ने नू लाग्या कि लव मैरिज अच्छी हो है। और माँ, मन्ने भी कर ली। बेटा, सारा परिवार एक सार कोनी हुंदा। अरे मेरी लाडो, तू एक बार जिक्रा करके तो देख तेरे बाबू आगे, मेरे आगे। तन्ने बेरा बेटा, कितने ढूंढदे हांडे, कुकर रोंदे हांडे हम तेरे खातर। तू कम से कम रो ना लाडो। एक बार मन्ने बता दे, तेरे तो भाभी आ रही थी नी, हैं? इतना बड़ा कदम उठाया तन्ने, एक बार भी जिक्र ना करया। बस कोई बात नहीं बेटा, गलती होगी तेरे पे। माँ, मन्ने नू सोची थी कि अगले के माँ बाप भी कोनी और मेरा बाबू माने ना गा। और माँ, तन्ने बेरा है, वो मेरे ते बहुत घणा प्यार करया करता और उसके उस प्यार ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। खराब कर दी? के कहण आ रही है मंजीता? साफ साफ बता, के बात हुई? भाभी, मेरी इस हालत का जिम्मेदार वो है जिसने मैं अपने सपनां का राजकुमार मान्या करती। मान्या करती? मन्ने तो उसके दुख दर्द समझे थे, पर उसने मैं किमे कोनी समझी। मंजीता? आए, कित चली गई थी लाडो तू? हैं? अपने बाबू के, मंजीता, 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 मंजीता। मंजीता, बोल बेटा। मंजीता, के हो गया इसका माँ? बाबू, के हो गया इसका? के है इसमें बाबू? बाबू, भाई, हो सके तो मन्ने माफ कर दियो। मन्ने इसी गलती कर दी, अक मैं थारे तै आंख मिला के बात भी ना कर सकती। थारी इज्जत के बारे में कती नहीं सोची मन्ने। मन्ने तो अपनी जिंदगी बसाण की सोची थी। एक राजकुमार टोह्या था मन्ने, जो मन्ने हमेशा खुश राखता। भाई ने देख देख कर मैं भी नू सोची, अक लव मैरिज बहुत अच्छी चीज हो है। शुरू शुरू में तो सब गलत माने हैं, पर बाद में सब कुछ ठीक हो जाए। पर बाबू, मेरी या सोच गलत थी। मन्ने राजकुमार ना मिल्या, राक्षस मिल गया। मैं अपना जीवन आड़े खत्म करूँ हूँ। आखिरी बार अपने घर आना चाहूँ थी, तमने देखना चाहूँ थी, बस। मंजीता, यो के करया तन्ने? म्हारे खातर तो सोचा रे किमे। बेटा, इसने जो पहला अच्छा लाग्या, वो कर लिया। अर इब जो अच्छा लाग्या, वो भी कर लिया।